मुरली भैया के हार्दिक अभिनंदन स्वागत बा मंच पर। अब दोनों आदमी के स्वागत के बाद परशुराम चाचा स्वागत, परशुराम चाचा जी के प्रणाम बा। मंगरू चाचा जी के स्वागत करते हैं। परशुराम चाचा जी एगो हमार परशुराम चाचा मुरली भैया का स्वागत कर दे। अब एक जोरदार ताली बजा के स्वागत करी। ये कार्यक्रम के 1 मिनट भैया, ये कार्यक्रम के आगाज कइल जाता कुंवर कमलवास जी के द्वारा ये सुमरन के आगाज कइल जाई। अभी हमें ठीक बा होई चाचा इल बनी तो दू सब चाचा पहले कुछ बोल ली। हमरा बोले के हाँ बोले के ना पड़े। चाचा हमने के क्षेत्र बाहुबली है, बोली। देखी लो मानत नहीं खे, कुछ ना कुछ कहवाई लो। आ बिना कहले हाला करे लोग तो सुनाई नहीं, आ बिना सुनैले मजा। तो एगो भाग बा हमनी के कि पवन पवित्र धरती पर हमनी के आज आइल बई सो हतना समाज में। ए समाज में हम जे बड़े होई ओकरा के हम प्रणाम करतनी, स्वागत करतनी। आ छोटका लइकोल के शुभ आशीर्वाद देतनी। तो होखे के तो होखबे करी। दली पहले आई बोलो लोग के कुछ होखे तो पीछे हम हो बोलले बानी, कुछ ना कुछ हमरो होई है। आई 2 गोला होता 3 गोला कारे कातरा लोग आइल बा, गोला के तो यह ठिकाने नहीं थे। तो सबके सुनी लोगी आ टाइम मिली तो हम कुछ लसर फसर कहिए दे। तो एक बार जाए कार मंगा ली लोगी। बोली बोली शंकर भगवान की जय। जो तने जोर से चिल्लाए लगिल उतने भूत बाबा काल सब लहर में हिल जाइए सो, है ना। अरे लगले धरती मैया की जय, गांव के बरहम बाबा की जय, सकल समाज की जय, सबके जयकार रहो। आ सुनी लोगी धीरे धीरे कलाकार लोग आइल बया। चाचा हो तो खेती बधारी में गोरी चरौले बनी, लाठी ले बनी, कान्हा पर आगी छिकले बनी बान्हा पर। तो हमार तो लोई के तोय नहीं खे, बाकी कुछ ना कुछ होइए जाई, मनवा तो सब कर रही जाई। हार्दिक अभिनंदन स्वागत। अब एह मंच के खाली कइल जाओ। पवन भैया नेपाल बाबा के लेके कुर्सी लेके हेने आ जाए। जी भैया। अमित हम जान कि तू होने बारो वैसे आवाज तू अब हेने आवे हई देखो। अब अजीत भैया अब यहाँ से रोका 5 मिनट खातिर रौरा के ब्रेक देवल जाता। हो गई जी। अब रौरा 5 मिनट खातिर और ब्रेक। सुजीत बाबा के लिए केहू जाई ना, सबकर स्वागत होई तनी एक तल हो जा फिर। जी जी सुमरन के बाद यानी कुंवर चाचा के सुमरन